खँ वल, नेपाल भाषा नगरपालिका छ्यले माल धकाः। खय्‌त ला जिमि वये न्ह्यः नं नगरपालिका नेपाल भाषा डेस्क हे धकाः तयाः ज्या यानाच्वनागु खः। वये धुंकाः हानं अझ सशक्त ढंगं म्हिगः यानाच्वंगु ज्यायात कर्मचारीसं असहयोग याइ धकाः नेपाल भाषा नं छगू माध्यम भाषा खः। महानगरपालिका त्रिभाषा नीति धकाः अभिनय यायेगु धकाः निर्णय नं याःगु खः। आः नं स्वल धाःसा हरेक महानगरपालिकाया ज्याकुथिइ रञ्जना लिपि छ्यलाः बोर्ड नं तयातयागु दु, येँ महानगरपालिका धकाः बोर्ड नं छ्यलातयागु दु। अथे हे भाषापाखें निवेदन तःगु धाःसा भाषा स्वीकार नं यानाच्वनागु दु। नेपाल भाषा सुनानं निवेदन तःगु धाःसा। तर दुर्भाग्य झी थन च्वनीबलय् फुक्कसियां हाले ठीक खः, ठीक खः, अन वनीबलय् निवेदन तःपिं चाहिँ दइ मखु। न्हापा नं कर्मचारी व्यवस्थापन, कर्मचारी म्हाल धकाः बिस्युं। सुं छम्ह मखु, भुजिं जक ख्यानाच्वनेमाः, थ्याः थ्याः च्वने सता, जितः बरु मेथाय् छ्वयेगु सर्व यानाबी धकाः बिस्युं बिस्युं वइगु स्थिति। थौं झी हे भाषापिं स्थानीय सरकारय् थ्यनाच्वंगु दु। वय्कःपिन्सं स्थानीय राष्ट्रभाषा वा मांभाय्‌यात स्थानीय सरकारय् छ्यलाबुलाय् हयेत मान्यता बीगु प्रतिबद्धता नं क्यने धुंकूगु दु। तर झी वडाध्यक्ष वा मेयरपिन्सं नं चाहिँ थ्व खँ प्वंकादी धुंकूगु दु। तर अथे खयाः नं नगरपालिका वडाय् मांभाषां निवेदन मवः धयागु खँ नं चाहिँ वय्कःपिन्सं धयाच्वनादीगु दु। थ्व छाय् जुल धयागु खँ मूल खँ छु धाःसा ब्वनेकुथि, मांभाय् ब्वनेकुथि नि छगू चाहिँ झीके चाहिँ अवसर हे मन्त। धायेबलय् गय् यानाः च्वयेगु धयागु हे मसल। अले च्वये मसःगु कारणं यानाः झी दाजुकिजा तःकेहेँपिन्सं नेवाः भाषां च्वये मसः, खँय् भाषां नं च्वये मसः। थ्व हे हुनिं चाहिँ नि वडा वा नगरपालिकां चाहिँ नि फर्म त डेभलप यानाः चाहिँ फर्म भरे यानाः गाः यानादीगु दु। आः व खँ खँय् भाषां जक दु, झी नेवाः भाषां मदु। वय्कःपिन्त जिं छु इनाप धाःसा, उतु चाहिँ फर्म डेभलप झीगु चाहिँ मातृभाषा नेवाः भाषां यानाबी माल। व खँ निवेदनय् चाहिँ बीगु धकाः धाःसा, व फर्म भरे यायेगु चाहिँ ह्वःताः ला, झी वडाध्यक्षपिन्सं वा मेयरपिन्सं यायेगु ज्या नं खः। व यायेगु ज्या नं एकदमै चाहिँ यायेगु ज्या।